का होही वो देश के तकदीर, हाँ। जिहाँ कानून अंगूठा छाप बनावत हे। वाह। अरे का होही वो देश के तकदीर, जिहाँ कानून अंगूठा छाप बनावत हे अउ दुनिया देखाए बर साक्षरता अभियान चलावत हे। क्या बात है। इतिहास ल देखव, लक्ष्मीबाई देश बर जीथे, देश बर मरथे। इतिहास ल देखव, लक्ष्मीबाई देश बर जीथे, देश बर मरथे। वाह। इहाँ त अइसे अइसे बाई हे जे देश ल बेच के सिंगारथे। क्या बात है। मैं बालोद जिला से आए हूँ अउ बालोद जब जिला बनिस त बालोद भर मुख्यमंत्री के स्वागत में झंडा बैनर टंगा गे। हाँ। फेर जेखर परसादे बालोद जिला बनिस, आदमी उही ल भुला गे। वाह। मैं कथों आँखी फोड़वा कांड से पहिली बालोद ल कोन जाने, मोला ये बताओ। हाँ। अरे आँखी फोड़वा कांड से पहिली बालोद ल कोन जाने, मोला ये बताओ। हाँ। अगर स्वागत करना हे यार तो उहाँ खरतरिहा डॉक्टर मन ल माला पहिराओ। हाँ। बालोद के खरतरिहा डॉक्टर मन के परसादे 48 जोड़ी आँखी फूटे। बालोद के खरतरिहा डॉक्टर मन के परसादे 48 जोड़ी आँखी फूटे हे। तब कहूँ जाके रमन जी ल बालोद जिला के ले। वाह। कुछ समय पहिली मोदी जी कहय, न खाओ न खान देव। अतिक महंगाई में ते खान देबे तभो ल नी खा सकन कका। न खाओ न खान देव, जगह जगह मोदी चिल्लात हे। न खाओ न खान देव, जगह जगह मोदी चिल्लात हे। त शौचालय ल का छेना धरे बर बनाथे? कोन ल बेवकूफ बनाथो यार? रही रही के सब डहन ले एकेच बात आवत हे। रही रही के सब डहन ले एकेच बात आवत हे। ए पेट पोसवा मन के चक्कर में मोर देश ह पेरावत हे। वाह। मोर देश ह पेरावत हे। वाह, वाह, वाह। अभी शहर में एक ठो गंदा संस्कृति निकले हे, मुंह तोपवा संस्कृति। अच्छा। ओम पूरा मुंह तोपा जाय रथे, आँखी जुगनू बरोबर दिखत रथे। अउ शहर के ये गंदा संस्कृति आज हमर गांव में झपा गे हे। ये गंदा संस्कृति में अगर लड़का मन 19 हे त लड़की मन 20 हे। वाह। धोखा से कोई लड़की शिक्षा कर्मी बन गे, सबसे पहिली अपन बाप ल स्कूटी लेवाथे, ओकर बाद अपन महतारी ल अतिक बड़ पटका लेवाही जेम ओकर पूरा चेहरा ढका जाए। उंखर ये पटका प्रेम में 40 रुपया के पटका 150 में बेचात हे, अपन ला कोई टेंशन नहीं हे। मगर हमला टेंशन तब होथे जब हमला ये समझ नहीं आए कि हमर भाई काखर बहिनी ल धर के रायपुर डहर घूमे ल जात हे। अइसन मुंह तोपवा मन बर मैं बहुत सम्मान के साथ चार लाइन ढीलत हूँ। स्वागत है। नवा जमाना हे, नवा नवा सोचत हे। अरे नवा जमाना हे, नवा नवा सोचत हे। तोपे के ल उघारत हे, उघारे के ल तोपत। क्या बात है। अइसन मुंह तोपवा मन के तुलना मैं सुर्पनखा से करे हूँ। आप सब प्रबुद्ध श्रोता बैठे हो, जब भी तुलना होथे, दोष तुलना होथे। पहिली के सुर्पनखा अउ आज के सुर्पनखा में का अंतर हे, बहुत सम्मान के साथ चार लाइन। पहिली के सुर्पनखा नाक ला कटाए के बाद पूरा दोष राम लखन ऊपर थोपत हे। पहिली के सुर्पनखा नाक ला कटाए के बाद पूरा दोष राम लखन ऊपर थोपत हे। फेर आज के सुर्पनखा नाक ला कटाए के ले पहिली तोपे ऊपर थोपत हे। वाह।